दादा या चाची मूंखे खिटी में मिली ऐं मूंखे खुले लफ़्ज़नि में चई छॾियईं त मां रुन सां रिश्तो करे चुकी आहियां, तव्हां आसरो लाहे छॾियो। मां सिकुअ खे चवां थो त चाचीअ खे सम्झाए छॾंदो, जे अञा बि चाची जो मथो फिरियो न त ॾींदोसांसि नुड़ीअ ते लत, कढंदोसांसि साह इन पाठे जी ॼाइण जो। पोइ ख़बर पइजी वेंदसि त घणे मींहं सौ आहे। बाक़ी क़ासिम जी शादी आहे पारस सां, सो थींदी। जेतर ही जाबर ज़िंदा आहे, तव्हां कंहिं बि ॻाल्हि जो खुटको न कयो। तूं जेकॾहिं चाकर ख़ान जी क़बर तयारु करे सघीं थो त करे वठ, मूं त तोखे नाहे रोकियो न। पर यादि रखजांइ अदा, तो वटि रुगो सिर्फ़ु अॼोकी राति आहे। सुभाणे जॾहिं चाकर ख़ान वापसि अची वियो न त पोइ हिते को बि ज़िंदा कोन रही सघंदो। ज़हर खान खां पोइ चाकर ख़ान पंहिंजो होश विञाए ॿाहिरि निकिरी ईंदो। जीअं ई ॿाहिरि निकिरंदो, असां हली हुनखे संभालींदासीं। चाकर ख़ान खे ॿाहिरि कढण जी मोहलत ई कोन ॾींदासीं। अंदरि ई तड़पी तड़पी भरी वेंदो। जॾहिं अंदरि बंगुले में हो न त इन खून जो इल्ज़ाम हसीना बेगम जे मथां लॻंदो। सोप सीरियल पंजाबेरी तमाम एपिसोड्स ॾिसण लाइ विज़िट करियो असांजो ऑफिशियल यूट्यूब चैनल सिंध TV HD ड्रामा।